रिद्धि। हाँ राजवीर। आड़े के करे छत पे? कुछ ना, बस न्यू आ गई थी। अच्छा, मैं तो एक बात पूछूं था। हाँ, बता। तू इतने दिन की आड़े रहन लग रही है, तन्ने संदीप की याद यूद कोनी आंदी? याद तो आवे है, फिर वाए बात है ना, पढ़ाई भी तो जरूरी है। ते पढ़ लिख के लाग जाऊंगी नौकरी, अर तन्ने न्यू भी बेरा है कि म्हारे घर के हालात किसे हैं, 2 रुपये का सहारा लाग जाएगा। फिर भी प्रीति, घर छोड़ के अकेला रहना कोई हांसी खेल कोनी। वाए बात है, बस मजबूरी है। जब गाम में कॉलेज होवे तो उड़े ही पढ़ लूँ और मैं। ना, मैं तो न्यू कहूँ था, तू न्यारी रहे है, संदीप न्यारा, न्यू महसूस कोनी होंदा कि म्हारा ब्याह ही कोनी हो रहा? तो मन्ने बता तो दी, मैं पढ़न खातर आ रही हूँ, पढ़ाई पूरी हो जाएगी, चली जाऊंगी। ठीक सै, मैं तो न्यू पूछूं था, फिर भी मेरे लायक कोई सेवा हो ना तो बेझिझक बता दिए, 1 मिनट में हाजिर होगी तेरे धोरै वा चीज, जिस चीज का तू नाम लेवगी। पर मन्ने दुख होवे है तेरे ती दुखी देख के ने। दुखी? मैं तो ना हूँ दुखी। दुखी है यार यो, अपना घर छोड़ के आड़े रहना। कोई बात ना। ठीक सै, चल आजा नीचे, बूंद आन लागी तो। रजनी। हाँ माँ। तू फेर बड़गी ना रसोई में। तो माँ, के बात होगी? काल तेरी सांझ ने तबीयत खराब थी अर फेर भी तू रसोई में बड़गी। तेरे तै किसे ने न्यू कही है कि तू काम कर ले? माँ, मेरे ते किसे ने काम की ना कही, लेकिन सारा काम थारे ऊपर छोड़ दूँ के मैं? अर कब तक पड़ी रहूंगी मैं? मेरा तो हर रोज का काम हो रहा, कदे कुछ, कदे कुछ। तू ये बात क्यों करया करे? एक बात बता, उरे नै लखा। तू मेरी बहू कोनी, तू मेरी बेटी है। अर कदे भी माँ पे ना अपनी बेटी का दुख देख्या ना जाया करे। अर तू हारी बीमारी में भी न्यू काम लागी रहेगी, तो मेरे ते क्यूकर बर्दाश्त होगी? तू आराम ते बैठ, मैं सारा काम अपने आप निपटा लूँ। मन्ने बेरा है कि तम मन्ने अपनी बेटी मानो हो, जदी तो मेरे पे एकली तम काम करदी कोनी देखी जाओ। पर वैसे भी मैं बीमार खाट पर पड़ी रहूंगी, और ज्यादा बीमारी फील होवेगी। न्यू काम में लगी रहूंगी ना, कोई दिक्कत कोनी हो। मन्ने बेरा है, तेरी गेला बातां में मैं कदे कोनी जीत सकूं, ठीक है, पर काम की गेला गेला ना अपनी सेहत का भी ध्यान रख। काल सेब ल्याया था तेरा बाबू, और काल की ये इब ताईं धरी है, वो भी ना होई, अक एक सेब काट के ही खा लूं मैं। तो माँ, मन्ने नहीं खाणा, मन्ने भूख ना है, और वैसे भी घर का इतना काम पड़ा, जे मैं खाण बैठ गई ना, तो काम कोनी हो घर का। तेरे पे किसे की दाब है के? जब मैं ही कोनी कहती तेरे तै कुछ काम करण की, तो और कुण के कह सके है, किसकी हिम्मत सै? और चुपचाप यो सेब खा लिए, समझी ना? तेरे कान खींचूंगी जब देखिए तो। वैसे एक बात है माँ, मन्ने पिछले जन्म में ना कोई अच्छे कर्म करे होगे, जो थम मन्ने मिले हो। मन्ने भी। खा लिए रे, कदे काम के चक्कर में भूल जा। पकड़। ले, मैं इन्हें बाहर बगा आऊं। राम जी भाई, आँख खोलेगा कि नहीं आज की तारीख में? बाबू, कित जाओ हो? बाबू, हम तो काम ते जा हाँ, तू कड़े तै आवण लाग रहा सै? वो केपी होर की बैठक में जा रहा था एक बार। केपी होर की बैठक में देवी लिकड़ रही है, के करे रे भाई? अरे यो धोळ पोस होगा, तू तड़के चाल पड़े। के करे रे भाई सा, कितना बड़ा बिजनेसमैन सै तू? अरे तो बाबू, रिश्तेदार आ रहे थे, ओढ़ा पहरा भी नहीं के? अरे मेरे बेटे, काम धाम भी देख ले कोई, ओढ़ण पहरण ने कोन्या नाटता मैं। आज ती तने कदे किसे की मानी है? जो आज म्हारा बाप सूं, मान लिया करे एकाधी बै भाई, किमे काम धंधा देख ले। देख ले माँ, फार्म तो भरने लाग रहा हूँ, ना नौकरी मिले तो मैं के करूँ? नू ताने दी जाए तो। तू भी मान लिया कर किसे की, कितनी बार कह रखी है, छोरे के नू पाछे ना लाग्या कर। ये तो खाण पीण के दिन है मेरे बेटे के। भागवान, तू इसने है ना दाऊं अच्छी तरियां हाथ खोवेगी, देख लिए। तू इसकी मेर में मत बोल्या करे, इतनी हिम्मत मत भरया कर इसकी। अब एक बात बता, कौन तने सरकारी बाबू लावे है? अर जे लाग भी जागा, इतने रे, तेरी लागे 2 साल में, 4 साल में, अब इतने प्राइवेट कर ले। अरे 15, 20, 22, कमे तो कमा मेरे यार, कत्ती खागा मेरी छाती बैठ के। कौन जाने, कती पाछे लाग रहा है, नू तो पूछी कोन्या। अब बेटा तड़क्या का भूखा तिसा है, कित हांडै है, रोटी खाई है कि ना खाई है, चार बात सोच सुना दे बेचारे। अच्छा, यो भूखा रहणिया दिखे है के? ये इसके लाल लाल गलूरे फूलते आवण लाग रे, तड़के अर सांझ इसने घी प्याण लाग रही तू ताता करके दूध में। देख ले माँ, गेली पड़्या रह है। अरे मेरा बेटा, मैं तेरे भले की कहूँ सूं। तो भले की कहो तो मजदूरी करण लाग जाऊं। अरे बेटा, मजदूरी करण की किसने कही है? अरे प्राइवेट नौकरी कर, मेरे 70 जानकार सै, तेरे ती मन्ने कह बूझ ली भाई, कह तो किसी फैक्ट्री में बात कर दूं। अरे अपनी ठा के साइकिल, मोटरसाइकिल जो भी लेणी है, बंधवा के अपणा रोटियां टिप्पण। ए मेरे, 9 बजे जा अर देड़ दे 6 बजे घर आ ले, सुथरा लागे अड़ोसी पड़ोसियां ने, रिश्तेदारां ने, माँ बाप ने, पर बाप तेरा साला लागे सै, क्यां नै मारणी है तन्ने? बाबू, थमने बात आवे है, प्राइवेट नौकरियां में 10,000 रुपये दे हैं, आणा जाण का भाड़ा, के बचेगा, किमी कोन बचे। कोई ना देता 10 भाई, आजकल 10 में के हो है भाई, 15 तो ऊपर ऊपर मिले हैं। दुनियादारी मैं भी जाणू सूं। आपका टाइम दूसरा था जी, मैं न्यू कहूं मान जाओ, जाती आणा क्यों कह कह करवा के लिकड़ो हो? तो फिर भागवान के पीहर की बैठक में उड़े बैठ के होक्का पियो, ये लबड़ गुट्टे हैं सारे के सारे, कोई सा तो काम धंधा नहीं लाग रहा। तेरी गेल्या पढ़णिये लिखणिये जितने थे ना, 80% बालक काम लाग लिए, और तम रह रहे हो 10-12% जिनकी गेल्या वो मुंह तो नहीं बोलते। कोई ना लाग रहा माँ, एक आधा लाग गया, वो भी सुपारसी, ठीक सै। अच्छा, सिफारिश तो तू लागे ना। अरे भाई डट जा, क्यों कलगाम जा रही है के तेरी? अरे मन्ने इतना मत बहकाया कर तू, बहुत अच्छी तरियां जाणू सूं मैं। यो लत्ते धोण का साबण खा के धोली ना कर राखी है डाढी मन्ने। ओ बाबू, बेरा मन्ने, ना जीतण दो थाम। हाँ, जब हाथ जुड़ जाए मेरा बेटा, और हम जावां सां, घरां ए डटिए, कदे लिकड़ जा। अरे पंजा नै ना गेट के भीतर डाट लिया कर मेरा बेटा। जा इबे, जा, कुछ ना कहवे। तो जाओ कित, न्यू तो बता जाओ। तेरे मामा के जा के आवां एक बार, और तेरे बाबू की बात नै ना दिल पे ना लिया कर। जा, रोटी देख, एक बार भी न्यू कही हो तक मन्ने बता दे, किसा मौसम खराब चल रहा है, दोनों जने दुखी हो जाओगे, मैं चला जाऊंगा। बस। अरे बेटे। पायां में जान नी, और जीभ में इतनी जान है, बचा ले, चल। पर ना मन्ने बुर्जियां पर तो डाक मारनी है, पायां में जान का करना के मन्ने। समझावे नहीं छोरे ने कती तू। देख, तेरी फर्स्ट ईयर हो ली है, इब तू न्यू कर अपणा घर नै चाल। अर आगे पढ़ना तन्ने, ओड़े पढ़ लिए, नाटदा कोनी मैं। फर्स्ट ईयर होगी तो मैं चाल पड़ूं? इबे तो मेरी सेकंड ईयर है, थर्ड ईयर है, फाइनल ईयर है, कम से कम 3, 3.5 साल लाग जाएंगे। अरे वा बात तो तेरी सही है, पर मैं न्यू कहूँ अपणा घर बुलावा है, यार क्यों इन्हें परेशान करे? एक बात बताऊं, इनकै आ रही तू, के खर्चा कोनी होंदा, रिश्तेदारी का काम है, ज्यां तै कोनी कहंदे, लेकिन अड़ोसी पड़ोसी का दो दिन डट जा, उलाहने देण नै जावें हैं। के कहना चाहो आप? मतलब यो है कि मैं चाल पड़ूंगी, लेकिन मैं ना जाऊं। ये मेरा फर्स्ट ईयर हो गया, ये थोड़े दिन की और बात है, कॉलेज हो जाएगा, किमे ढंग की नौकरी मिल जाएगी, दो आने हो जाएंगे धोरे। अरे ढंग की नौकरी मन्ने मिल रही रे, मेरा बाबू वाली जगह, गारड़ की। Our new बता, जो चीज मांगे है तू, टेम ते पहली आवे है, कोई कमी हो तो वा बता दे। मैं मेरे पैरां पर खड़ी होना चाहूँ, किसी के दम पे नहीं। मन्ने किसी का एहसान ना चाहिए। अरे, अपणा वा बात है, लोग लुगाई हां, एहसान किसका है, तेरा मेरा किसने बांट्या? तू किसी बावली बात करण लाग रही है। ठीक सै, तो बता दी है, मैं ना जाऊं। जब तक मेरी पढ़ाई पूरी ना हो जाएगी, मैं उरे रहूंगी, बुरा मान चाहे भला मान। न्यू बता, काम धंधा में मैं दुखी हो रहा, टूक पप्पो की देखिए। ए, टूक तो पाणे पड़ेंगे, खाओ कोन तू? लुगाई बना के घर हो है, ठीक है? तेरी माँ बनवा लिया कर। माँ नै दिखदा तो कोनी। दिखदा कोनी। बेचारी में आंधी सै। उसने नोट बड़े दिखे हैं, उसने न्यू बड़ा बेरा है कि बहू जा रही है। दिखा कोन तेरी माँ ने, सब किमे दिखा उसने। देख, एक तो गुस्सा ना होए, ना रोला करे। मैं रोला तो करण खातर कोनी आया, मैं तन्ने लेण आया हूँ। राजी खुशी तू चाल। ये तेरी पढ़ाई ओड़े कर लिए, जै माँ न्यू कह दे ना, पढ़ाई कोनी करनी बहू ने, तो या गारंटी मान ले। एक बै कहवा चाहे 100 बै कहवा, कोन जाऊं तो कोन जाऊं। ये माथा खराब मत करे। और जै न्यू आओगा तो कोई जरूरत ना उरै आण की, राजी खुशी आओ तो आ जाया कर। देख, सोच ले थोड़ी बहुत मेरे कानी। सोच राखी है मन्ने, बता दी, बार बार ना बताऊं इब मैं। ये छोटे मोटे काम लागे रहा करे, कोए ढंग का काम भी संगवा लिया करे। 3 दिन होए मेरे कपड़े धोए, धो दे रे उन्हें ढंग तै, मन्ने जाणा था बता आज ब्याणी। कपड़े धोकर डाले हैं इबे, सूख जांगे सांझ लग। अर ये भी सारे बिखेर राखे थे तमने, ये सारे कपड़े संगवाए हैं। कम तै कम न्यू तो देख लिया करो, बीमार रहे है या। के देखूं, इतनी सी बरकत कोन तेरे काम में, के देखणा होता बता तेरा? इस करण तै मेरा तन्ने किमे काम कोनी। एक तन्ने मजदूर चाहिए, तेरे हाथ पैर दाबण ने मेडिकल स्टोर और खुलवाणा पड़ेगा। जगह जगह तेरी दवाई खंडदी हांडे घर में सारे। मेरा तो इसा जी काल पा गया, घरां बड़ते इसी फील आवे है, न्यू सरकारी अस्पताल में आ गया। दिमाग में बैठ गई तेरी दवाइयां की बास मेरे। इसमें मेरी के गलती है? बीमार के इंसान अपने आप तो होया करे। हाँ, हाँ, सही कह है। तेरी गलती के, गलती तो मेरी है जो तेरे ती बिना देखे ब्याह कर लिया। तेरी छोटी बाहण भी तो है, सारी हाण हंसदी खेलदी रह है। स्याणा, हर एक का शरीर एक जिसा थोड़ी होवै। अर मैं जाणबूझ के बीमार थोड़ी हूँ। मैं भी चाहूँ कि मैं ठीक हो जाऊँ अर इस घर में हंस खेल कर रहूँ, लेकिन के करूँ, मेरी किस्मत में तो पता नहीं के पत्थर पड़ रहे। 2 साल हो गए, बीमार ही बीमार हूँ मैं। तेरी में नहीं, मेरी में। मेरी छाती देख, और छाती है मेरी, उतना मोट रहा हूँ। कदी तो छोड़ दिया करो ये ताने मारने। या जद भी धोरै आओगे, बस ताने ताने मारे जाओगे। ताने कोनी है, सच्चाई है या, जिसतै तन्नै मैं रूबरू करवाण लाग रहा हूँ। सच्चाई तो है ही, वो तो मन्नै भी बेरा, एक बीमार आदमी नै कौन ओट सकै। लेकिन इन बातां नै छोड़ो, ये तो रोज की होगी। अब मन्नै दवाई दुआ लो, मेरे रात तै चक्कर कोनी रुक रहे। तेरे चक्कर कोनी काबू में आवैं, कितनी की दवाई दुआऊं, पर कौन मैं तेरे गोलियां पत्ते पड़े हांडै। तो स्याणा, मेरे हाथ की बात थोड़ी है या, नी मैं माँ तै कहूंगी, माँ दुआ लावेगी। जा, माँ गेल्यां जा तू, और उन लत्तड़ां नै धो दिए पहले। ये चुपड़ी चुपड़ी बात ना लाओ घणी। ले आओगी ना महारानी नै माँ दवाई दुआ के ना। तुम के कर रहे हो तू? कुछ ना करता बाबू। ये तड़ै के देखै था, पैसे पड़ गए तेरे। प्लाट देखूं था यो। जिम्मे का इनके प्लाट नै तो। जिम्मा क्यों गए? वो लेंगे, बेचना काढ रखा अगला नै। डट जा भाई, डट जा। इतना धन्नाधारी ना बने तू। टाटा बिरला की औलाद है। अपनी नौकरी पीट लिया कर, प्राइवेट तो नौकरी सै। एक बात बताऊं बाबू, इब तन्नै मेरी बात भूंडी लाग है यार, कि थोड़े तो दाएं बाएं थोड़े बहुत पीसे ठा के ले लेंगे ना, कोई दुख कोनी, ना को टोटा आवे, सार लागदी चीज मिल्या ना करे। खरे कौन किसा निकम्मा पड़ोसी आके ना फंसेगा आड़े पाछे, रोइए कर मन। हाँ, लेंगे, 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 लेंगे। एक नहीं, दो लेंगे। पर भाई, तू इस बहू कानी ध्यान क्यों ना देंदा? हैं? हाँ भाई, आज का तेरा छुट्टी का दिन सै, तू अड़ै ऊपर एकला खड़्या, तन्नै वो मंजूर बूंदां में भीजणा। अरे नीचे को हाण उस बहू की गेल्या बैठ नहीं सकता रे। अरे उसनै डॉक्टर के दिखा ल्या, उसनै किते घुमा फिरा ल्या। मेरा ध्यान ए सारा उसमें रह है, काम भी ना कर पांदा उसकी टेंशन में तो मैं। कद कितना कोई किस दिन गल्ला लागी थी मेरा। भाई, बोलण दिया कर किसे नै, कोई बड़ा स्याणा बोलै तै बात नहीं काट्या करते। अरे तेरा कोई टेंशन कोन्या सै, टेंशन तो उस बहू के सै बेचारी के। सारी हाण नै घुटी घुटी रहगी। देखिए, इसी आई थी वा, संभाल लिया कर। आखिर तेरा कोई फर्ज बना है, नौकरी तो तेरी आड़े सै, कित्ते कोन्या जानती। लेकिन इसका किमे हो गया ना, तन्नै पीला पीला दिखेगा, बता दिया, बीरबानी बिना घर बासा कोन्या होता सै। इस तै फालतू हो भी के गा बाबू इसका। अरे हो के रहा है, इब ती तो ठीक सै यार। अर जै तू इस तै बोलै बतलावै तै, बीरबानी नै सिर्फ अपने घर आले का साथ अर मीठा बोल चाह्या करै है, नहीं तो सब चीजां की मौज सारे मेरे घर में, किस चीज की कमी है? फिर भी इसका लट्टू हाथ फ्यूज होया रहे थोबड़े का, भाई क्या खातर है? तन्नै लग गया ठीक, ठीक कोन्या पर 24 घंटे टसके जा है। भाई टसकेगी अगली, टसकेगी अगली। तू कम से कम 2 मिनट उसकी गेल्या बैठे, बोले, बतलावे। अब भाई उसका हौसला बधे, जीण में जी लागे। आधी हाण वा टूक कोन्या खांती सै। क्या मैं कौन सा फिर डॉक्टर हूँ के बाबू, उन्नै तोड़ तोड़ खुआऊंगा के यो एक काम रह गया के मन्नै। देख तेरी ये बात सै। फिर बता बाबू को बात थोड़ी सै यार। ये बात सै, तेरी बात सै बता। अरे इन बातां के कारण टूट रही सै वा। ना तै माणस अपणे मन तै जीत होया करे अर मन तै हार होया करे, तन्नै वा कत्ती हरा राखी सै, न्यू करया करे कोई। मन्नै कितने ना हरा राखी वा। ब्याह तै पहले की दिक्कत सै। भाई मैं बालकपण में देश जान की माटी खाई होड़ी सै। भाई मैं संगवा भाई की माटी। मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ, तू इतना बद बद क्या था बोले है? तेरा टाइम तै पहले ब्याह हो गया। अरे मेरे सुथरे ताल्लुकात थे, मन्नै देखा बढ़ा के कितना जूती चढ़वा के तेरा करवा दिया। कदे न्यू सोचता हो या मर जाएगी, दूसरी ले आऊंगा। भाई एक बे भी ना होते दुनिया, इतना टाइम पे हो गया तो तन्नै बात आ रही है, संभाल लिया कर उसनै। मैं बताऊं, ब्याह कोनी, तन्नै बड़ा फंदा घाल दिया सांप वाला गल में। ठीक है भाई, कोई बात नागण सै या, गल भी घोटे है, इन्हें दूर को तो फण मारे। अरे रहण दे भाई, मुंह तै बोल के तो सुनाती भी कोनी बा। आज तन्नै वा नागण लागण लागी। घुन्ना आदमी सब तै माड़ा होता, ना बेरा हो तो। भाई तू है घुन्ना, वा कोन्या। अर मैं तो सुसरा सूं भाई, जेठा का अर सुसरा का, बहू तै बोलना अच्छा कोन्या होता है। अर नहीं तो मैं बूझूंगा ना तो वा सारी की सारी मेरे आगे बता देगी, मन्नै इतना भी बेरा है। लेकिन मैं न्यू सोचूं हूँ, बात का किसे नै ना बेरा पाटा, तुम दोनों आपस में सुलट लो इस कहानी नै, ना इसका किमे हो जाएगा भाई, मेरा काला मुंह हो जाएगा, गाम राम में किसनै मुंह दिखाऊंगा मैं। हुण न कसर भी के रह रही है, 12 मास तो दवाई चालण लाग रही सै, तू न्यू कह बोल्या कहाणी नै सुलट ल्यो। भाई फिर कहना के चाहवै तू, इसनै कौन दिखा के ल्यावेगा? तेरी जिम्मेदारी सै या। मन्ने टेम ना दे, ये दो जोड़े हाथ, मेरे गल में बहस ना करया कर बेमतलब का, फंदा तो तन्ने ऊं घाल दिया ये। भाई ठीक सै, ठीक है, आड़े नौकरी ना खड़ा रह। के करूँ बता, दिखा ल्याऊँ बनवारी। बता देख बनवारी, नौकरी यो छोरा ए छोरा करे है के इस दुनिया में? अरे दुनिया जहान के ब्याह हो रहे सै, काम धंधे भी सै, अपनी जिम्मेदारी ना समझता। बता इसी के नौकरी, नौकरी का तो बहाना है, जाणो हो किसी नौकरी में जी लाग रहा है इसका। इतने आया है। आजा चाल इब। के टाइम हो रहा है? के टाइम दिया था? टाइम तो दिया था। बाबू गैल लाग्या रहे। बाबू जरूरी के मैं? कितनी बार होगी, ऊपर तो मौसम खराब हो रहा है, कम से कम थोड़ी बहुत तो देख ले। जरूरी तो तू ए है, उसकी भी तो सुणनी पड़े है। बस बस, घणे इमोशनल ड्रामे मत करे मेरे आगे, मन्ने बेरा है तू के चाहवै अर के नहीं। एक बार बताऊं, तेरे तै आगे, तेरे तै फालतू मन्ने कुछ कोनी दिखदा। जै या बात हो ना, टेम तै आवर, तेरे रोज का ड्रामे हो रहे हैं, रोज की रोज कह दे है, इब यो काम हो गया था, इब यो काम हो गया था। मन्ने एक टेम बता दिया कर तू। न्यू तो देख ले, घरां एकला आदमी हूँ मैं, कमाणिया, काम धंधे भी जरूरी है। तो इब के कहना चाहो तू? ऊपर तै आ तेरी बेबे, गोली दवाई अर कदे किम्मे, कदे किम्मे, वाए कोनी ले दे पड़े। मूड खराब ना करया कर प्रीति, तेरा ए तो एक सहारा है मन्ने। मूड तो मेरा खराब हो रहा है। क्यों हो रहा है बता? क्यों हो रहा है? चल आज छुट्टी कर ले तू कॉलेज की। क्यों कर ले छुट्टी? मैं भी कोनी ड्यूटी पे जांदा। मैं तो कॉलेज जाऊंगी। घुमा के ल्याऊंगा तन्ने, चल समझा कर। चल तो। चल बैठ। कै दिन हो लिए, देखिए जमा बेचारा मुरझा रहा है। बेरा ना के बड़ के बैठ गया इसके गात में। इतने डॉक्टरां तै दिखा ली, पर आराम नहीं लाग रहा। ना ढंग तै कुछ खाती पीती, अर बस काम काम, न्यू कर ल्यूं, न्यू कर ल्यूं, सब कहेगी, कोली भरे रहेगी। किमे काम तू कर लिया कर प्रीति, मन्ने तो ये हाथ नहीं लाण देती। प्रीति। हाँ मौसी। एक आधे काम में हाथ बटा दिया कर इसका। मौसी करूँ तो हूँ ए, फिर तमने बेरा तो है, मेरा पढ़ाई का भी काम घणा ए हो जा है। मैं के न्यू कहूँ तू सारे दिन मंडी रहा करे, बस न्यू है कि अपनी पढ़ाई का काम खत्म करके और एक आधे काम में हाथ बटा दिया कर इसका। क्यों भाई राजवीर? राजवीर! हाँ माँ। कड़े ध्यान है तेरा? जरा तू रहे माँ, तू कहवै है, ठीक ए कहवै है। हाँ, बताइए जरा एक बार, के कहूँ थी? न्यू कहूँ थी, गेहूं में पानी लगा दिए। इन हरकतां ने सुधार ले। एक गिलास पानी लाके भाई के आंख्यां पे मार देगी, आंख खुल जा। तेरे बाप की भी सुणूं मैं 20 बार तेरे ऊपर। माँ, क्यां तै छो करण लाग रही है? मैं ठीक हूँ, कोई बात नहीं। थोड़ी सी तबीयत ही तो खराब रहवै, इसका मतलब मर थोड़ी गई मैं। रजनी, अपने मुंह नै चुप राख बेटा, ये तू के कहण लाग रही सै? मरण मारण की बात ना करे मेरे आगे, तन्ने बेरा है ना फिर मेरा के होगा? तो माँ, तू इतनी टेंशन क्यों लिया करे मेरी? घर में और काम बतेरे हैं, अर वैसे भी प्रीति आ रही है इब, मेरा ख्याल या रख लेगी, थम अपना ध्यान रखो बस। फिर इसका भी तो किमे फर्ज बनता होगा, घर के के हालात चाल रहे हैं, इसने दिखती कोन्या, इसका तो ध्यान बेरा ना कड़े रहे है। माँ, यो अपना आप समझ जागा, जिब इसके ऊपर जिम्मेदारी पड़ेगी। मैं जद ए कहूँ थारे ते, इसका ब्याह कर दो, यो अपना आप सब कुछ संभाल लेगा। रजनी बेटा, जरूरी थोड़ी है कि इसके लाल चुंदड़ी आली आ जाएगी, जब भाई इसका अपनी जिम्मेदारी समझ में आओगी। बड्डा हो रहा सै, इसके पायां में इसके बाबू की चप्पल आण लागी। इब ना समझेगा तो कद समझेगा, नू बता तू मने। ठीक सै मौसी, बेबे खातर खिचड़ी बना के ल्याऊं। ठीक सै, बना ले। ठीक सै माँ, मैं भी चाय बना ल्यूं। प्रीति, के करण लग रही है? चाय बनाऊं हूँ। अरे तू तो नू कहती मैं खिचड़ी बनाऊंगी। तो खिचड़ी बाद में बना दूंगी, पहले चाय बना दूं। ठीक करया तने, मैं भी चाय बनाने वाला था। अरे मैं बना दूंगी चाय तो। के यार, तेरा मेरा किसने बांट्या है? तो फिर क्या बात होगी, तू पहले तो ये बना ले, मैं टाल कर दूं। अरे तो दोनों साथ मिलके बना लेंगे। किम न किम बढ़िया ही बने, घटिया ना बने, ठीक सै? देख, इसमें चीनी चाय पत्ती मैंने गेर दी, बस दूध गेरना बाकी, दूध गेर दूंगी इसमें मैं। दूध गेर दे और उबलेगी इतना मैं खड़ा रहूंगा, ठीक है? ठीक है। मीठा ज्यादा ना गेर दिए, पसंद कोनी। अरे थोड़ा ही गेरा है, बेरा मन्ने कितने दिन हो गए उरे रहती ने, नू ना बेरा के पसंद है, के पसंद है बेबे ने। या तो सही कहा तू, तन्ने सारा बेरा किसने के पसंद है के नहीं। हाँ, ये तो बेरा है कि इब एक घर में रहवां हां, तो नू तो बेरा होया होगा कि किसने के पसंद है, किसने के पसंद कोनी। सही कहा तू, आपां तो जमा फैमिली की ढाल रहण लगे, बेरा ही कोनी पाटता तू बाहर तै आ रही है। तो फैमिली हां आपां, बाहर तै क्यों आ रही हूँ? मेरे बेबे इस घर में। पागल, भूल गया के तू? संदीप, कित जाओ भाई? एक काम जाके आया हूँ बेबे। अरे, एक बात पूछणी थी। बात दो बूझ ले, एक के बूझेगी? अरे, तन्ने तलाक दे दिया के, बहू दिखदी ए कोनी। ए बावली, किसी बात करे है? तलाक दे दूं के? ब्याह तो मुश्किल तै हों आजकल सिफारशां तै। किसी के आगे हाथ जोड़ने पड़े, किसी के पां पकड़ने पड़े। बेबे, वा पढ़ाई करे है। भाई, मैं थोड़ी कहूँ, सारा गाम रुक्के मारण लाग रहा, संदीप की बहू छोड़ दी। बेबे, वारा है उसकी बेबे का, उड़ै तो कॉलेज लाग्या नजदीक है। अर तन्ने बेरा है, किसेक तो अपना साधन चालै है। याड़ै तै कम तै कम 40 किलोमीटर पड़ै कॉलेज उसकी। जाण जाण में वाए बस दोफारा हो जाएगा। भाई, इसतै अच्छा तो कमरा ले लो और रहण लग जाओ। तू दुखी हो रहा, ताई दुखी हो रही रोटियां बिना। बेबे, मैंने बात करी थी उसकी बेबे तै भी, उसका जीजा तै भी। तुम ले खामखा क्यों खर्चा बढ़ाओ हो? साल दो साल पाछे ओड़े रहण लाग जाएगी, इतना और दुखी हो लिया संदीप। मैं चलो जी, इब थारी नहीं मानूं तो मर गया, गांव आळां की नहीं मानूं तो मर गया। बेबे, वाए बात सै, मुंह के आगे मैदान पड़्या दुनिया का, के बेरा के के बात बणावेगी, ठीक सै। अरे इसी किम्मे बात कोनी बेबे, महीना 20 दिन में मैं जा आया हूँ और खर्चा पाणी दे आया हूँ। भाई, मैं तो तेरी भलाई की ए कहूँ थी, सारा गाम नू कह संदीप का, संदीप की बहू का तलाक हो गया। ए बेबे, दुनिया के किम्मे भोंकी जाओ, इनका तो उस दिन मुंह बंद करूंगा जिस दिन तेरी भाभी नौकरी लागी ना और घर नै आवैगी। ठीक सै भाई। चाह ठीक ठाक बना ली थी के खोआ काढ़ के छोड़्या? क्या हो गया? हैं? के बात होगी, न्यू क्यों बोलण लाग रहे हो? दुकान करवा ली कोर्ट में तेरी चाह की। बात तो बताओ के है? मस्का ना लाओ घणा। हैं? के घुट घुट के बतलावै थी राजवीर गेल रसोई में? मैं के बतलाऊं थी? वो अपना काम करे थे, मैं अपना काम करूँ थी। चाह का भी काम उसे का है। मैं तो चाह बनाऊं थी और वो किमे और काम करे था अपना। दिमाग सै मेरे में, पागल कोनी। चाह में चीनी तू गेरे, पत्ती वो गेरे, दूध दोनों जने इकट्ठे होके गेरो है। ना, मतलब आपने भरोसा ए ना है के मेरे पे? आपने नू ना बेरा, मैं आप तै कितना प्यार करूँ हूँ, और आपके कारण इस घर में हूँ मैं, ना तो कदे की चली जाऊँ और मैं। भरोसा तो घणा ए था, तू तोड़न लाग रही है। न्यू चाली रही ना, जमा खो जाएगी मेरे ते। बस ये बात आवै है, एक भी ढंग तै बात ना करते। तो फिर अगला रसोई में था, तू बाहर भी आ सके थी। तो मैं आई थी पहले रसोई में, वो बाद में आया था। और काम भी ना करूँ के बे? फिर थारी मम्मी फिर कह देगी काम ना करती। स्पेस होया करे, वो तने करना आंदा नहीं। ठीक सै। अच्छा सुनो। सुन रखी तेरी बात, जाके राजवीर ने बता ले। राजवीर तै क्यों बताऊंगी? बात तो मैं आप तै बताऊंगी, आपके काम की बात है वे। आजकल तेरा झुकाव राजवीर में हो रहा है, उसे ने बता ले जाके। और जाणू मैं लुगोइयां की नीति, दोनों हाथां में लाडू कुकर रखा करें। प्रीति, के बात होगी? किमे उल्टा सीधा खा लिया के? उल्टी क्यां ती पड़े है तेरे? बेरा ना मौसी, चक्कर से आवे हैं। चक्कर से आवे हैं? के खाया था? आज तो किमे भी ना खाया, पर मैं भारी भारी सा मन सा हो रहा है। अच्छा, कोई ना, रजनी ने देखण आला डॉक्टर आओगा ना, उस धोरे दवा दूंगी तन्ने दवाई। अरे मौसी, न्यू ही हो जाएगा आराम। ठीक सै। रजनी, देख देखो, इसकी सेकंड ईयर भी होगी है अर मैं इसने लेण आया हूँ, भेज दो। क्यों हम भी तंग हो रहे हां, अर अड़ोसी पड़ोसी भी बूझण लाग गए हैं, इब क्या जवाब देवां? संदीप, समझदार सै भाई तू, मेरी बात मान। के सै थारे गाम में? एक बार देख तो ले, दो टेम्पू चालें सवारियां के, मैं भी न्यू बाट देखे जां, कै टेम भरे यो, कै टेम जावां गाम में। या छोरी गाम में रहने की सै, पढ़ लेण दे इसने आड़े, कामयाब करूंगा इसने। समझ में आई बात? कितने खर्चा ला दिया बता इसके ऊपर, इब इसने गाम में भेज दूं। स्याणा, 24 घंटे जिंदगी पढ़ाई में कोनी निकलती, ठीक? घर का काम भी आदमी ने संभालना चाहिए जाके। अर थम न्यू देखो, जीजा कितना दुखी हो रहा है, उसने घर का भी करना पड़े है अर बाहर का भी जाके देखना पड़े है। इसने चले जाना चाहिए उरे तै। बेबे, मेरी बीच में पढ़ाई खराब होने लग रही, वा ना दिखदी के तने? पढ़ाई तो दिखगी, वा मेरी माँ बेचारी खाट पे बैठी रहे, ना उसने दिखदा। वा ध्यान तो तसाई मरी रहे, मैं नौकरी करूँ या उसकी सेवा करूँ, या भी बता दो तम। बस तन्ने तेरी माँ ही दिखे और कोई दिखे है? पहले क्यों करवाया था एडमिशन? प्रीति, म्हारे सामने बदतमीजी नहीं। ठीक है सै प्रीति, तन्ने के छोह म्हावै सै तू, तेरा तो दिमाग हाल गया गोली दवाई खा खा के ने, हैं? ठीक है सै, कौन सी गलत बात सै? और सुन संदीप, मैं बताऊं, दुख भोगे सुख होया करै आदमी ने, तेरी माँ की सेवा पाणी कर तू, ठीक? प्रीति रहोगी आड़े। पिछले साल लेण आया था जब बोली अगले साल चलूंगी, इब लेण आ गया तो अगले साल का नाम। भाई, मन्ने तो न्यू लागे है, या उम्र न्यू कट जाएगी। सबर रख, सीळा करके खा, पढ़ लिख लेण दे, किते बढ़िया ही नौकरी लाग जाण दे, पढ़ लिख तन्ने सुख होगा। सेकंड ईयर कर लिया, ठीक है, थर्ड ईयर रह रहा है इसका बीए का, या अपने आप कर लेगी। अरे वो कोचिंग में बात करके आऊँ कल, इसकी एडमिशन करवाणा सै। ओ भाई, मैं उड़े तो भेज दिया करूंगा, गाड़ी लगवा दूंगा इस खातर, ठीक सै? तो मैं ना जाऊं ना जबे, कह दी जबे। देख ले रजनी, न्यू बोल रहा है, खाण ने भाजे है। ठीक है जीजा, कोई बात नहीं, यो साल है, रह लेण दो इसने, अगले साल मैं अपने आप भेज दूंगी इसने। थारे ते हाथ जोड़ कर विनती है। चल, तेरी बात मानू हूँ मैं, पर अगले साल ना कोई बहाना नहीं सुनूंगा, ठीक सै? इब साल भर और दुखी हो लूंगा मैं तो। ड्यूटी पे भाई सवारी सवेरे जाऊंगा, पर माँ ने तो कोनी छोड़ूं दुखी। न्यू कह्या करें रजनी, बूढ़ा ने किसका सुख होया करे, बहू बेटियां का, पर वो सुख सै तो कोनी। कोई बात नहीं जीजा, यो साल रह लेण दो, अगले साल मैं इसने अपने आप छोड़ के आ जाऊंगी। कर लेण दो इसने अपने मन की, देखूंगी के बन जाएगी या पढ़ लिख के। वो तो तेरे तै फालतू पढ़ रही है, समझदारी इसी ना सही कोनी, तेरे ना घणी है, तो 10 पढ़ रही जब भी। बस ये भी कम जबान लड़ा ले। तमीज तै बात करे कर, एक तो तेरा आदमी लागे वो, भाई कोनी। इज्जत कोनी आदमी की। क्यों गैल पड़ रही है प्रीति के? ठीक के तो कह सै। हम तो चुप ही रहो, सिर पे चढ़ा रखी तमने या। अरे बालक सै, के बात होगी? चल जीजा आजा, रोटी खा ले तू, इनके मुंह ना लाग्या कर। या इसकी इतनी मेर क्यों लेने लग रही है? लेण दे ने, चालणी तो अपनी ए सै। ठीक सै। न्यू को साथ ना जा लेण दूंगा मैं। यो काम तो सही हो गया। क्या बात हो रही? के बात होन थी, बतला वहां बता। चलो नीचे। सर के ऊपर चोरां की ढाला होगी पैर दाबदी। आजकल तेरी और इसकी ज्यादा बात ना हो रही? और पड़ोसियां गेले बतलावैगी, जीजा साली सै, बातें करया करें, बता, हैं? के जुल्म हो गया? तेरे क्यों पतंगे लाग गए हैं? हैं? तन्ने तो बात करनी नहीं आंदी। मन्ने तो कुछ कोनी आंदा। मेरे तो शरीर में जिस दिन तै बीमारी लगी थी ना, उस दिन तै तन्ने बुरी लागण लागी मैं। हाँ, वो तो ना, लेकिन दिमाग खराब करना, ताकत कोनी आंदा कुछ भी। बेफालतू का बहम दिमाग में बिठाना, ये सब करने आवे तन्ने। ओहो, स्याणा, तू भी देख कित आके मरया सै। मैं सारे कै टोह आई तन्ने, दो दो छोरे घर में रहे, अर काम करता तू अच्छा लगे है, कोई देखेगा तो के कहेगा? भागवान, तन्ने बेरा है ना, आप मरे स्वर्ग दिख्या रे, पर आजकल की औलादां के भरोसे हम नहीं रहा करते। तो को टाइम घरां रह ले, तो घर में के चाल रहा तन्ने बेरा तो पाट जा, आड़े बाहर बाहर हांडे जागा। के घर में कान खजूरे चाल गए, के बात होगी? बताऊंगी तो फिर तू भी न्यू कहेगा, "अक के कहण लाग रही सै, अर घर में रहते रहते यो हो क्यूकर गया?" बातां ना घुमावे मत ना, पहले गर्मी बहुत घणी है, देख ले, दुखी हो रहा हूँ, बता के बात सै? ओ वा रजनी की भाण नी है, प्रीति। हाँ। मन्ने उसको कुछ गड़बड़ लागे है। गड़बड़ है? तो फिर लेके जाओ उसने, डॉक्टर के दिखा के ल्याओ, के बात सै, के ना सै। तू भी सारी जिंदगी बावला ए रह गया। गड़बड़ मतलब उल्टी गेरती हांडै है वा, अर चक्कर भी आवै है, अर मन्नै वा अचार खाते देखी आम का। उल्टी आवै है? ये तो सारे लक्षण तू ए बतावण लाग रही है, जो कदे तेरे जब बालक होंतू था, उस टाइम पे तेरे लक्षण देखे मन्नै। हाँ, तो वाए बात तो मैं तेरे समझाऊं सूं। इब संदीप धोरै तो वा जाती नी, अर ना संदीप आता। अर म्हारे घर में दो जवान बालक, न्यू बता, किसे नै बेरा पाटैगा तो बदनामी किसकी सै? बदनामी की तो बात सै यार। स्याणी, इस बात का तो तूल पाड़ना पड़ेगा। या बात, या कहाणी फेर या हिसाब के होया यो? अर वो संदीप, फेर उसतै फोन फान पर बात हुई है के मैं इस बारे में? इब तो मेरी किमे बात ना होई। इस बात का समाधान तो जब लिकड़ै ना, जब मन्नै पक्का बेरा हो। घर में दो छोरे सैं, कौन से का नाम ल्यूं? अरे तो भागवान, फेर तू घर में रह सै, तन्नै किमे तो लागता होगा, किसे में तो कोए लक्षण किमे दिख्या होगा। मन्नै वा बात बता, बात का तोल पटै। अपणा राजवीर है ना? हाँ। मन्नै कई बार वो उसकी गेल्या नैन मटक्का करता देख्या है। चुप तो मैं न्यू कहूँ, मखा घर तै बाहर क्यों ना लिकड़ता? पहले यो कदे इसके जा रहा है, कदे उसके जाके होक्का पीवे है। पहले घर में इसका कदे दीदा नहीं टिक्या करता। आज यो छिप्या खड़्या है, कती घर की चौखट तै बाहर भी ना लिकड़ता। कड़ै है वो, उन्नै बुला। उसनै बुलाण तै पहला एक काम करां, उसतै पहला संदीप नै बुला ल्यां। अरे, संदीप तो पाछा होगा ना, पहले यो है लिया। क्या होगा बाबू? अब भाई, एक बात बता, के चाल रहा है इस घर में? साची बता दिए, मेरी आंख्यां में आँख घाल कर मन्नै साची साच बताइए कदे। अब भाई, के चाल रहा है वो प्रीति की गेल्या तेरा? यो प्रोग्राम कैएक दिन तै चाल रहा है? प्रीति की गेल्या? के बोलो बाबू थम? बात सुन ले छोरे, मेरी आंख बांधण की कती जरूरत नहीं सै। मन्नै सारा बेरा है, तेरे लक्षण दिखे सैं मन्नै। पहले घर में डट्या नहीं करता, इब तू घर तै लिकड़ता भी कोन्या। इसा के दिखे है तन्नै उसमें? के आग लाग रही सै? मेरे आगे मुंह माथा फूके है, अर तै किते देख के तेरा रिश्ता। अरे गाम में बोलो, कोई सुनता होगा तो। अरे गाम में किते आस पड़ोस में मन्नै नजर ठा के चालण जोगा छोड़ैगा के नहीं तू किते तै? तो के बात होगी, बात तो बता दो मन्नै एक बार, पाछे छो मार लियो। देख कितना सूधा बण रहा है, जणू इसनै बेरा ए कोना। साची बता, प्रीति गेल्या के चक्कर चाल रहा है तेरा? बालक सै उसके पेट में। बालक सै? हाँ। मेरे तै तो वा बोलदी भी कोनी, बेरा कै दिन हो गए। बकवाद मत करे छोरे, मैं न्यू कहूँ साची बता दे, तन्नै बेरा है मेरै झूठ पसंद नहीं है। अरे बनवारी बड़ी कुत्ती चीज सै, काढ़ के बींटा तेरे गिट्टे नै समार दूंगा। बता दे मन्नै के बात सै। बाबू, के बताऊं, बतांदे हाणी भी शर्म आवै मन्नै तो। तो जो बालक सै ना, अपणा हरीश का है। हरीश का? तू के कहण लाग रहा सै? तेरा भाई सै हरीश, अर वो भी बड्डा ब्याह था। इतना बड्डा इल्जाम लाण लाग रहा तू उस पै। तन्नै बेरा है ना, रजनी की बेबे है प्रीति। मन्नै सारी बात का बेरा माँ, जब्बे तो कहूँ हूँ। अरे कदे भागवान, मैं इसनै अच्छी तरियां जाणू सूं, शुरू तै चातर सै, चील का पेशाब सै यो। तू बता मन्नै, तू अपणी गार नै हरीश कै क्यां तै लीपण लाग रहा सै? साची बता दे छोरे, तेरे बाबू का देख किसा जी हो रहा है, अर गेल्या मैं भी फांसी खा के मरूंगी। मरण का काम करवा दिया छोरे तन्नै। माँ। हाड़ कटा दी है। थम इसी बात क्यों करो हो? एक बार उन्नै बुला लो, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। भाई, तेरी माँ के सिर के ऊपर हाथ धर के कह दे, मेरै जच जाएगी, अक इसमें तेरा कोई खोट नहीं सै। सूं खा ले राजवीर, बता बेटा, किसका है यो बालक? बाबू, मैं मेरी माँ की सूं खाऊं हूँ, यो बालक हरीश का ही है। बता दे इबे, 1 घंटा हो गया। मैं आपके बच्चे की माँ बनने वाली हूँ। ठीक है, दोबारा कहिए। सही में, मैं आपके बच्चे की माँ बनने वाली हूँ। साची बता दे। अरे साची। देख भागवान, किमे हो जा, धरती ऊपर नीचे हो जा, लेकिन यो छोरा अपणे माँ बाबू के सिर के ऊपर हाथ धरकर झूठी कसम नहीं खा सकता। हो ना हो, छोरा जो बात कहण लाग रहा सै, वा ए सच्चाई सै। करी होड़ी औलाद नै, उस छोरे नै, निरभाग नै शर्म कोनी आई, या इतनी काली कार करती है ना। अरे बाबू, मैं एक बात और कहूँ हूँ, आड़ै गली में ना दंगा लो, घरां चालो, बैठ के किमे समाधान काढांगे। चाल तू एक बार भीतर चाल, एक बार काम कर, संदीप धोरै फोन कर ले, उसनै और किते तै बेरा पाटेगा। तो संदीप धोरै भी फोन कर लूंगा मैं, डट जा। एक बार मन्नै उसका मुंह माथा दिखा दे, एक बार उसकी गेल्या तो बतला लूं हूँ। चाल। हाँ बोल भाई हरीश, राजवीर जो कहण लाग रहा है, या बात साची है? झूठ बोल रहा माँ, ऐसा कुछ कोनी, यो बालक मेरा कोनी। हाँ भाई, एक बात बता, यो नाटण लाग रहा, तू नाटण लाग रहा। इसकी गेल्या इसका कोई सरोकार नहीं है। अब भाई फिर एक बात बता, फिर या कहाणी के झूठी सै के? ये डॉक्टर के दिखा के लाए, हाँ, डॉक्टर ने बताई सै, रिपोर्ट दी सै मेरे, डॉक्टर झूठा सै, अक हम झूठे सां, अर तम दोनों साचे सो। अर यो मेरे सर पे हाथ धर के कसम खा गया, अक माँ तेरी कसम। ले माँ, तेरी कसम, मेरा भी कोनी हो बालक। शर्म नहीं आई तेरे मेरे ते झूठ बोलती हाणा, हैं? झूठी कसम खा गया तू। डाटिए भागवान झाल ने एक बे। एक बात बता, यो छोरा लाख निकम्मा, लाख आवारा सही, लेकिन मन्ने इतना भरोसा सै मेरी औलाद पे, अपने माँ बाप की झूठी कसम नहीं खा सकते। तन्ने क्यूकर यो झूठा मान लिया? दोनों छोरे साची सै, मन्ने लगा अपनी जगह, बात किमे और सै। के कहणा चाहो हो, मसा ढंग ते बता दो ना, बातां ने घुमाण लाग रहे। मैं बताऊंगी, इसका बालक नहीं है अर इसका नहीं है, म्हारे घर में रहण का यो नतीजा दिया। नाक कटवा दी प्रीति, या उम्मीद ना थी हमने तेरे ते। इब भी बता दे किसका यो बालक है, कड़े मुंह काला करवाया तने। मुंह काला? मौसी तू ढंग ते बोल ले, सारा कसूरवार यो है, यो। बोल इब के सच्चाई है। तो फिर इसमें इतना मेरा के दोष है? सहमति तो तेरी भी थी। तू तेरी माँ की भी झूठी कसम खा गया, बेकार, तेरे ते गंदा कोई इंसान हो भी के? वो भी सिर्फ तेरी खातर। मैंने तेरे पे इतना भरोसा करा था, लेकिन तन्ने मेरा भरोसा तोड़ दिया। जो कुछ भी करया था ना, मैंने तेरी खातर करया था। तन्ने यो सब मेरी खातर करा था? अपनी माँ की झूठी कसम खा गया, मेरी झूठी कसम खा गया, तू किसका होगा? तू किसकी होएगी? एक बार अपने गिरवान में झांक, तन्ने के करया है? के लागे है तेरा यो? के लागे है तेरा यो? जीजा। अर तन्ने के रिश्ता बनाया इसकी गेले? अपनी भाण के सुहाग पे हाथ गेरया। अरे शर्म कोनी आई तन्ने? एक बार नू तो सोच लेंदी कि यो अपना ही घर सै, किसे और का कोनी। अर माँ, तम के सोचो हो, मन्ने या आज बात पता चली है? या बात तो मन्ने बहुत दिना ते बेरा थी। यो थारा बेटा मेरी बीमारी ते छिक लिया था, परेशान हो गया मेरे ते, इस करके इसने मेरी भाण पसंद आण लग गई। संभाल अपने आप ने बेटा। के कहण लाग रही है? शर्म आवे है तन्ने? आवे के, आवे के थोड़ी मोटी शर्म तन्ने? ते न्यू कहा करता अपने घर में ध्यान ला ले, और म्हारी इस दी हुई आजादी का तन्ने यो फायदा ठाया। बाबू। एकला इसका कसूर नहीं है, कसूरवार तू भी सै। बाबू, मैं थारे आगे हाथ जोड़ के विनती करूँ हूँ, इन ते कुछ ना कहो, इसने जीजा के साथ भेज दो। और इसका जो तमने करना है करो, लेकिन मैं यो घर छोड़ के जाऊँ हूँ। बेटी, तू क्यों हाथ जोड़े है? तेरा के कसूर सै? हाथ तेरे आगे मैं जोड़ूंगा, जो मेरे घर में मेरे जीते जी इसे हालात पैदा होए, अक मेरी बेटी बेकसूर होते हुए भी आज सबके आगे हाथ जोड़े खड़ी सै, सिर्फ और सिर्फ मेरे कारण। और मैं किस मुंह ते संदीप के आगे न्यू कह दूं, इसमें संदीप का भी कसूरवार सूं मैं। मन्ने माफ कर दे बेटा। माफ मन्ने करियो, तम खुद हाथ कोनी जोड़े, मेरी लुगाई ने हाथ जुड़वाए हैं। रजनी, मैं भी गुनाहगार हूँ, जो आया या धमका दी थी, इब कोनी आऊँ, मैंने तेरी बात छुपाई। उस दिन तेरे आगे भी देख कुकर बोल थी, पर चल तन्ने कह दी थी, एक साल और रुक जा संदीप। मन्ने नू कोनी बेरा था, यो खेल चल रहा है, नू इसमें तेल पड़ेगा, नू ये आग लगेगी। ठीक सै, और कोई बात कोनी, इसने गलती करी है ना, ये बात कित्ते कोनी गई है। ये बात ने अड़ के अड़ छुपा ल्यो, मैं इन्हें म्हारा घर ले जाऊंगा। सुन लिया? पर मैंने इसकी कदर करी थी, इन्हें अपना धणी की कदर कोनी करी। ठीक, मैं इस खातर न दिन रात दुखी हो गया, पर इसने नू कोनी सोची, मैं यो किस खातर करना रहा है। सुन लिया के तने? वो तन्ने आज भी अपनाने तैयार सै, जे तू टिक के रहवे। अरे मेरी माँ आंधी लवाई, उन्ने नू कोनी बेरा यार के पड़या है। वा बेचारी पानी बिना, सुक्का बिना भूखी मरी जांदी। मैं नौकरी भी करया करदा, आके उसकी सेवा भी करे। अरे सासू थी और धर्म की माँ थी, उसने इससे का फर्ज कोनी निभाया, मेरा तो कितने निभाया होती। जीजा, जो भी इसने गलती करी, उसके नाम की मैं माफी मांगू हूँ। ना रजनी, या बात कह के मन्ने शर्मिंदा ना करे। तू मेरे तै बड्डी है, मेरी बाहण का समान है, मेरी माँ का समान है, पर मन्ने पाप का भागी ना करे। पाप की भागण या है, जो ये बीज बोगी बदनामी के, पर चोखा वो तो बात घर की घर में है, ये बाहर खंडी कोनी है। मैं थारा आगे सिर्फ एक ही विनती करूँ हूँ, ले जाओ इसने यहाँ ते। जा बेटा। बेबे, माफ कर दे मन्ने। जा जीजा। चाल बे, के माफी मांगे है? पहली कोनी सोच सके थी तेरी बाहण के बारे में? के कदम ठाण लाग रही है? किसका घर उजड़ेगा? छोड़, ले जा इसने। ले जा। म्हारी आंख्यां तै दूर ले जा इसने। बेटा, तेरी कोई गलती ना, ना तन्ने माफी मांगण की जरूरत है। मन्ने तो अपने आप पे शर्म आवे, इतनी निकम्मी औलाद ते जन्म दिया मन्ने। छी। हाल जा रे ते, जा। माँ, इस घर में रह तो जरूर लूंगी मैं, लेकिन मुझे कदी भी यो रिश्ता आगे चलाण की वो ना करियो। मन्ने कदे तू बहू मानी है? तू मेरी बेटी थी और मेरी बेटी है, और मेरी बेटी बन के इस घर में रहेगी।